त देख सकत हव संगवारी हो, ये हरे तारा। प्रेम के बंधना ये हरे से तारा, जे मन ले अपन घर परिवार के टेंशन रहे, ना ही काकरो से मतलब रहे, बस ये मन ला दिन भर दारू चाहिए। मैं तो कुछ और ही समझ रहा था। अउ दारू पी पी के अपन मन तो बर्बाद हो गे, अउ अपन लोग लइका के जिंदगी ला भी खराब कर दिस। लेकिन ओ कहिथे ना कि हर बर्बाद आदमी के पीछे एक आदमी के ही हाथ होथे, ओसने ये मन ला बर्बाद करे हे। ये ह जेकर नाव हे मोटा राम, यहाँ के गुंडा। अउ येकर खिलाफ जाही भी त कोन, जे भी जाथे ओ बहुत पछताथे। लेकिन आप मन टेंशन मत लेवा, काबर कि येकर खिलाफ जाने वाला आगे। जो कि हरंव मैं। पान वाला बाबू, ए पान वाला बाबू। बाबू गा, नवा दरोगा आहे, जेला पैसा देत रहे ना, तेकर ट्रांसफर हो गे। अउ पता चलत हे कि पहला छापा हमरे गांव मारत। ई घर हरे ना रे? हाँ, इच हरे। चेक कर तो रे, चेक कर। ए, छज्जा छानी परवा सब ले चेक कर लेवा। साहब, साहब, साहब। अबे घूम गिरा बे, तुरंत सीनियर धनमाय रे। ई हरे का रे? समझे रे, अंग्रेजों के जमाने के जेल आय। वो ना बताए ला। बोचकू लाल पांडे। मोर सामने में बताए ला। बाघ मारे। जाने ला। मोर इलाका में दारू बेचे रे, सुने में आए, बताए ला मोर बारे में। ए, अंग्रेज जमाना के जेलर हे, अंग्रेज मन ल मार मार के भगाए, हमर देश ल आजाद। बता तो होए ला मोर बारे में। पहला हल्का में लेत हस रे। जाने रे, माँ पही सुधर जाबे त थाना में लेके तीनों कोई मारथन। अकेला त मैं सका नहीं, तईच धो देबे। हाँ, नहीं साहब, तुम्हारा गलतफहमी होय साहब। ए पूरा गांव वाला मन मोर से जलथे। मैं हा नान बूटी लइका ल मोर तगाड़ी बोहा बोहा के दिहाड़ी कमवाए हंव, अउ ए घर ल बनाए हंव। जाना साहब, ए घर ल मैं बनाए हंव ना, त गांव वाला मन मोला देखे नहीं सके, भारी जलथे। अगर तुम्हारा मोर ऊपर विश्वास नहीं, मोर ऊपर त तलाशी ले सकत हो साहब। लागत तुम्हारा गलतफहमी होय साहब। सही कहाथे ढोलू भोलू। हाँ, लागथे ना, उसने खाली लागत लगही। वैसे भी बिना सबूत के का उखाड़ डारबे। सही कहाथस तैं ह। अउ तुमन ओतका विश्वास नहीं, तो मोर घर के चलत तलाशी ले सकत। बाबू गा, बाबू गा, 10 रुपया दे ना, पाव रोटी वाला आहे, पाव रोटी खाहूं। नहीं ये बेटा, अभी एको रुपया नहीं है रे। ये तो दरोगा साहब मन आए हैं, ये मन धरे हुए 10 5 तो मांग ले। अभी का गरीबी स्थिति है। अबे चला बे। वो दे आगे कोख लगा, जल्दी धर। चल, चल, जा, जा, कोठी लुका दे। अब का होगे साहब, बार बार सगा पहुना कस हमरेच घर आत हे। एकर झांसा में कोई झन आ। तोर मोटा से मासूम चेहरा में हमन आने वाला नहीं हन। मैं तो डरा गे दरोगा, मैं तो पेंट में मूत डारे। अतका बेर ले नावा दरोगा का तो इज्जत करत रहे, वरना अच्छा अच्छा दरोगा मोर नाव सुन के पेंट में मूत देथे। रही बात तलाशी के, त ले सकत हस मोर घर के माखुर से लेके गुड़ाखू तक। अरे गुड़ाखू माखुर ल छोड़, एक ठो माछी के लेड़ी ल पा जाबे ना, त मोला अंदर डाल देबे तोर थाना में। एक घप बस पकड़ा जा, ई खोल में तोला नंगरा करके नी मारिहंव ना, त मोर नाव बोचकू राम पांडे उर्फ बाघ मारे नो। बबलू डबलू काम में लगा रे, एला मैं देख। कहाँ जाबे धमना, घूम फिर के आबे मोरे चंग। बने चीज ले बिलाथे बस। सर, कुछ नहीं मिला। कैसे रे, तोला कुछ मिलिस? हाँ, हाँ, नहीं मिलिस सर। ए बार तो बहाय, लेकिन अगले बार धमाका बहुत बड़े होही। चल रे, याद रखबे। लागथे चल दिस। अरे बाबू, जहाँ तक के तुमन के सोच हे, वहाँ तक के मोर पहुँच हे। काका, एक पौवा मोरो बना। अरे एक का दू मार, तोरेच तो घर हे। इहें नावा दरोगा हे अउ बहुत टेटरहा हे काय? अरे बाबू, टेटरहा होही अपन घर मा, मोर करा ओकर टेटरहा वेटरहा नइ चलय। नहीं, ओसना थोड़ी हे काका, सुने हंव दरोगा म बहुत दम हे। अरे दाऊ, ओ दरोगा के दम हे ना, त महूं बम, छुही त फूट जाही। ले रे दाऊ, जल्दी पी अउ तहूं चल, घेरी बेरी ओ दरोगा मोर घर म छापा मारत, कभू भी आ जाही ओ। नहीं का काका? हाँ। ये क्या हो गया? आगे बोचकू राम पांडे तुम्हर घर मा। कहाँ हस रे मोटा राम, जल्दी आ। कहाँ जाबे धमना, घूम फिर के एक दिन आबे मोरे चल। बकरी के दई कब तक खैर मनई। तोर ई गोठ के कहई अउ घेरी बेरी छापा मारे, एला देख के मोर डौकी भाग गे, मोला भात रांधे लागत। सर, कुछ नहीं मिलत हे। लेकिन ना सर, अभी एक जगह बाँचे हे। अउ कति में बाँचिस रे? ओ सेठ यार, बच गया साला। दरोगा, सुने हंव तोर में बहुत दम हे। तो का कथे पुष्पा राज म रे? ए, वो फिल्म के डायलॉग ला कोन नइ जाने, ओला तो 13-12 घा देखे नहीं आज। हाँ यार। ओमा कथे, दम हे तो रोक के देखा, शेखावत। दम हे। हाँ, दम हे तब पकड़ के दिखा दरोगा, दम हे तब पकड़ के दिखा दरोगा। अगर पकड़ लेबे तो छोड़ दहूं दारू बेचई, चल दहूं तेरे संग जेल। कब तक खैर मनाबे? पुष्पा the boss. मारे माचिस दुनिया नाचिस, तोर मारे कहूँ गा नइ बन। लागत हे आज, आज पकड़ा। आज नइ बाँचय ए, पूरा गांव ला बिगाड़ के रख दे हवय ना, ए हा आज पकड़ाच के रही दे। हाँ, हाँ, आज एकर खेल खतम। सही म हो, बड़ साला ह झिल्ली बेच। आथे, आथे। फिर मैं कब तक बाँच? ए, तुमन ए मेर काय करत? हंसी आत तुमन ला, मजाक, मजाक सूझे तुमन ला। देखा त तुमन के गांव के हालत ला, अगर अतका में के एक आदमी भी हमर साथ दे दहा ना पकड़े म, त तुंहर गांव स्वर्ग बन जाही, स्वर्ग। हाँस लेवा, हाँस लेवा। अभी हालत हे, आने वाला पीढ़ी में तुमन के लोग लइका के हालत रही, अउ तुमन ला मार मार के खेदही घर ला, तब मजा आही। सर, मोला पता हे। कहाँ मोटा राम? ये फंस गया सीएम। कैसे मोटा राम? आगे ना कि कानून के हाथ बहुत लंबा रही। बड़ चैलेंज करत रहे। तोला मैं बताथंव जेल म गहूं कैसे पीसथे। ले का रे?